తిరుపతమ్మ తల్లి తిరునాళ్ళ వేడుక మునియేటి తీరాన మాదండి జాతర కోటొక్క భక్తులు వచ్చేటి జాతర బ్రహ్మోత్సవాలతో महागणपति महागणपति स्थापयामि पूजयामि स्नानं कीलजलं मूडुसार्లు అయినదా पुष्पांगा व्यवस्थानः शिक्षसे यदसवनतः तत्त्ववेदनः विद्यानातः तस्मात् सरस्वती वेणी यमुना नर्मदाय नमः ओम समुद्रवसनाय नमः ब्रह्मांड वैश्यकां सिद्धस्फटिक सन्निपान रत्नां कृष्णां सीतां शीतवर्णां रक्तवर्णां दीस्त्रीयेन कालिकां चक्रिकां देव्येन सत्यानं वटिकस्थां तरुण्येन वारुण्येन नार्येन ज्येष्ठादेव्येन श्रेष्ठीयेन नमः विश्वंभरधरां काराण्येन नमः गर्गारविभञ्जन्येन नमः सन्ध्या रात्रिवोत्सां काराष्टां नमः निमेषकां वोर्य काच्यां शुभ्रां संसारानं कारुण्येन कमलां कीलिकां नमः अशोकाय मल्लिकाय वल्लिकाय नमः देविकाय नमः नंदिकाय नमः शांताय नमः मंजिकाय नमः वाय मंजिकाय नमः शक्येन वेदकेन वेद्येन नमः सूर्येन उपादिकाय नमः आदिभाय नमः देवस्त्रान वस्त्रान कन्दिकान कमलोपभान स्थिताय नमः सौम्यक्षाय नमः आदिपदुर्गान सोत्र प्रबोधिकान श्रद्धाय नमः मेधाय नमः पतये नमः प्राज्ञाय नमः धारणाय कांत्याय श्रुत्याय श्रुत्याय जित्याय धन्याय बोधस्त्याय नमः इष्टेयज्ञेन मनुष्येन रक्तान व्याप्येन मायान श्रवन्त प्रपञ्चेन महेन्द्रिय मंत्रिण्य नमः संख्येन महा इंद्रजाल स्वरूपिण्येन अवस्त्राय अवस्त्रसनिर्मुक्तान वगनत्रे वनितान ईशानत्रे निर्मुक्तान सर्वरोगा अमृताय योगी ध्यानान्तगम्य योगी ज्ञान परायणान् त्रयीसिका विशेष आग्नेय नमः वेदांत ज्ञान रूपिण्येन भारत्येन कमलार भाषान पद्मान पद्मावते मुक्ते गोमत्ये नमः गोमत्ये नमः गौर्ये नमः ईशानान हंसवासिन्ये नारायण्ये नमः प्रभाधाराय नमः शंकर्ये नमः शंकर पूर्व शंकर विचित्यन्तो यजमानस्य सर्वेषां यजमानां सर्वेषां भक्तानां च क्षेमस्थैर्यधैर्य विजय आयुष्याय आरोग्य सकलेश्वर्याभिवृद्ध्यर्थं यजमान्यस्य जन्मजन्मनि सुहासिनी जन्म प्राप्त्यर्थं यजमान्यस्य मनस्संकल्पित्यर्थं श्री महालक्ष्मी देवता आराधनं करिष्ये కొద్దిగా నీళ్ళు చేతిలో వేసుకొని చేతులుచుకొని అమ్మవారికి నమస్కారం చేసుకోండి ఓం ఉల్లాసపల్లవితపారిత సప్తలోకీం నిర్వాహకోరవితనేత్రకటాక్షలీలాం श्रीरंगहरिमंगलदीपरेखां श्रीरंगराजमहिषीं श्रियमाश्रयामः लक्ष्मीं क्षीरसमुद्राय तनयां श्रीरंगधामेश्वरीं दासीभूतमनस्तदेव निदां लौकिकदीपाङ्कुरां श्रीमन्मन्दकटाक्षमब्रह्मे